अरे भाई साहब, सर्दी के दिन में सीधे रात होला। अरे सर्दी के दिन में सीधे रात होला। हमारा जैसन माई बाप के अकेला लड़का के इश्क ना सीधे बारात होला। याहू आजकल लड़की शादी के पहले सिलाई जरूर सीखेली सन, काहे कि शादी के बाद पति के मुंह से एक भैया हो। ठंडी तो बढ़ गई बा, आपन आपन ख्याल रखियो लो, ना तो आंसू पोछे वाला हजारों लोग मिल जाई है आ नाक पोछे वाला केहू ना। बढ़िया बढ़िया आदमी के डूब जाला नैया, आ बढ़िया बढ़िया लड़कन के डूब जाला नैया। आ जब कोनो लड़की बोले थैंक यू भैया। भाई हो, अक्सर गाड़ी से एक्सीडेंट ऐसे होला कि जौन पीछे बैठा रहेला उ कहेला ड्राइवर से कि अरे भाई गाड़ी तो नहीं तेज चलावो, देखो आगे माल जाती है। अरे भाई हो, कुछ लड़की के आधा जिंदगी पति के तलाश में बीत जाला, आ जौन बचल आधा जिंदगी उ पति के तलाशी लेते में बीत जाला। अरे भाई हो, एक दिन हमार गर्लफ्रेंड फोन करके कहतिया हमार याद आवेला तो तू का करेलो, तो हम कहमी तहार याद आवेला तो हम चॉकलेट खा लेनी। हम पूछे कि हमार याद आवेला तो तू का करेलू, तो कहती तहार याद आवेला तो हम गुटखा खा लेनी। भैया हो, हर नारी में 9 देवी के वास होला, लेकिन पता ना शादी होखला के बाद कौन देवी के प्रकट होला, पति के कामे पर निर्भर। भाई साहब, एगो रानू मंडल रहली कि तेरी मेरी कह के लाखों रुपया कमा लेली। एगो हमार मेहरारू बिया, तेरी मेरी कह के पूरा गांव में झगड़ा करा देली बिया। भाई साहब, एक दिन अपन संगतिया से कहमी अरे भाई चलो तनी बाहर से घूमी आवल जा, तो कहता कि अरे अभी कोरोना नइखे गईल, घर से उतने निकलो जितना चुनाव के बाद नेता घर से निकले ला।